राम राम सारे बहन भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारियां सनाइयां नै, सारयां नै राम राम। ठीक ठाक सारे मौज जोग में बच रहे हो गर्मी गर्मी तै। इब तो काल की तो ठीक हो रही सै, घणी सी कोनी पड़दी। बूंद बांद की तो यहाँ अपणा कानी तो होई कोनी, और कितै होई होंगी जरूर भी। बाल बूल बढ़िया होती सीली सीली। और टेम हो रहा है 5:30 का। आँख खुलै में स्याही घाल ली, खुलदी कोनी, बेरा कोनी के हो गया। और न्यू घाट घाट सा ही दिखे है। तो सांझ का टेम हो गया, मखा वीडियो शुरू कर ल्यां, तड़के गेरण नै भी चाहिएगी। और सारा दिन काट दिया न्यूए बैठी बैठी है। तो इब के काम लागां, के कुछ करांगे, रोटी टुक्का के बणाएगा वो दिखावांगे, वीडियो शुरू करांगे कंटिन्यू अपणी, सांझ ताईं बणा द्यांगे फिर। और ओहो, गोली भी लेणी पड़ेगी, सर भी दुखे है। मखा न्यू काम चल जाए, बाबू सै के बेरा नै न्यू एकदम बाजण सा लाग जा है, तो लेणी पड़ेगी करा। बस ये बना के आई हूँ। अरे धर के आऊँगी दाल आराम, और फिर धार धूर काढ़ांगे। खेत आला लाग रहा धरती बाहण, तो मेरी ड्यूटी लागेगी धारां की भी मेरे ख्याल में, काढ़ण की नहीं, मतलब चाट चूट में लाण की, तो वो करांगे, काढ़ तो साहिल लेगा। और हिताक्षी लाग रही है प्याज टमाटर चीरण, दाल के छौंक छांक की तैयारी करण लाग रही है। और मैं अपणा चढ़ा आऊँ उसनै हारे में, बढ़िया बन जाएगी। और फिर अपणे चूल्हे पर छौंक ल्यांगे बाहर बैठ के न, काम बन जाएगा झप देसी। काम का काम, आराम का आराम, न्यू चीज हो जाएंगी। तो राम राम सारयां नै। फेर बाहर आ गई थी दाल चढ़ाण खातर। मखा ल्या हारे में चढ़ा द्यां, बेगी छोड़ राखी थी हिताक्षी नै। अर ये आड़ै चाट चूट छला राखी थी दोनों भैंस्यां की। धारां का टेम बजणू होया कोनी था, 5:30 का ही टेम हो रहा था मेरे ख्याल में। हाँ, इसा ही होया था, 5:30 का ही। अर घाम रह 6:30 बजे ताईं कसूता ए घाम रह सै श्यामी का जमा, दूध इसा ताता बळदा पावै है। और ला के न कपड़ा ला के न जब ठा के ले जाणा पड़े सै। इसे काने जळदे पावेंगे इसके घाम में, किमे सिल्वर हो है। यो जमा ए तावळा ताता बळ ज्या है, माटी मुट्टी का राछ हो ना, तो उसका भी घणा ही फर्क रहवै। इसका कोनी रहंदा इसा। फेर हारी लागी ना रड़, दो तले ता गेर दी थी, रिया टेक दी, छोटली मैं धर दी। मखा ल्या इसमें रहन तो जाए सै, क्यों मखा यो ओट बड़ा डेगस धरया, काम चाल जागा इसमें। मखा बन जा सुथरी ढाल, के सौदा देख ले, आग बळदी नहीं अर एकदम से लगदी नहीं, सहज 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 एक और सिलग है। अर इसी सुथरी गल ज्या है दाल जमा ए जोर की। अर फिर अपणे छौंक ला लिया था पाछे चूल्हे पर, जब दे काम हो ज्या। अर कड़का गोसा लाग ज्या जब की जब, के करां बता, दे जवाब देण लागी। फिर दूध दाध काढ़ लिया था, मखा ल्या इब साथे दूध भी ओस द्यूं। फिर मखा बाहर अपणा रोटी टुक्का आला करांगे। तो यो तो इसमें घाल दिया था कढ़ावणी में बाखड़ी आला तो, अर इसने फिर अपणा हो जाए जी किनर बचदा इसमें घाल द्यां के पहले इनमें घाल द्यां कासणा में। पीण प्याण का माणस कई हो जावां, कै हो गए, केरा पाँच छह हो गए। दो देवर भाभी है, दो हम, दो दादी बुआ, छह माणस हो गए। हाँ, कपिल आ जाएगा जब सात हो जावांगे। अर जी भी माणसां में लागे है। ओ पहले आले माणसां ने कौड़ी सै, पहले माणसां दिल्ली बड्डी सै, तो भाई माणसां तो घर घर लागे सै ना, तो एकला आदमी छकले हर रह किन, कोई रहना नहीं होंदा एक माणस का, के भीतां तो बोले। अर आवाजाही बेरा है भाई, दूर होया पाछा, रह्या पाछा किस तो हुआ है। इब मेरे तो कितना जाया जा तो औरां तक मेरे धोरै आया जा, आवाजाही इसी होवेगी। आ फिर और भी गाम गुम्मत नहीं, आपस परी में बैठ उठ ले, टाइम पास हो जा सुथरा। अर आड़ै कोनी हो सुख सब क्याहें का, बिजली का, पाणी का, अर भाई काम धंधे का भी। बस यो एक रह ज्या है कि भाई एकला, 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 एकला सारी बार। अर सारी बार एकला रह रह भी छक ले है माणस। तो इब अपणे सारे जणे कट्ठे बैठ के ना अपना बोल बतला ल्यां, सुथरा टाइम पास हो ज्या, काम भी झप दे हो ज्या, बात बातां में ना काम का बेरा पटै, तावला ही बन ज्या। भीतर भीतर का तो हिताक्षी कर लिया करै, अर बाहर का अपना मैं कर ल्यूँ फेर। अर रोटी टूक अपना चूल्हा पर बना ल्यां दोनों टेमी बैठ के न, किमे साग चटनी बनाणा वो बना दे, चून भे की छोड़ दे, रोटी रोटी घलें फेर मेरे पै। ज्यां तै झप दे काम बन ज्या। तो फेर दूध दाध आड़ै ऊझ की न अर फ्रिज में धर दिया था धरण का अर बाकी छोड़ दिया था म्हारा इस पर स्लैब पर रसोई में। फेर आ गई थी दाल का छौंक लाण, दाल नै तार ल्याई थी, गल गई थी वा दाऊं, दादी बैठी थी तोड़, उस तै बतलाऊं थी। अर दापती नै मारूं थी रुक्के, वा भीतरे लेट रही थी। आ ज्या, मखा बढ़िया मौसम हो रहा है इब तो। अर भीतर न्यू बड़ रही थी, बाहर उठ रही थी, जम्मा धूल कसूती करड़ी, किल्ले बाव था ना, तो उसका न्यू डूंडा पट था धूल का। मखा बा भूलिए, इब तो धूल खत्म होगी, आ ज्या, मखा लिकड़िया इब तो। जब बारणा लिकड़ की आई, फेर आड़ै चूल्हा में आग बाल की अर अपना दाल छौंकण लाग गी थी। मूंग की दाल थी धोड़ी, जब बै गल गी थी 5-7 मिनट में। फेर इसमें जीरा गेर की प्याज गेर दिए थे, प्याज गेर की फेर लहसुन, हरी मिर्च, टमाटर ये काट रखे थे, फेर ये गेर दिए थे। अर फेर अपना हल्दी नमक तो किमे इसमें भी गेर रखे थे, पाछै फेर मसाला में भी गेर दिए थे। अर थोड़ा सा रह गया नमक कम। अर फेर ल्याण की हिम्मत होई ना किस्से की, सारे खाण लागे जब न्यू कह दे थोड़ा नमक कम सै। कोई सा फेर न्यू बोले, ल्याऊं ना, खा ल्यांगे न्यू। तो मखा फेर कहण की के आंट लाग रही है। एक दादी तो बोली कोनी, बोल्या ना बढ़िया है, चरचरी चरचरी ठीक लागी मन्नै तो। अर औरां नै कम लागी सारयां नै। आड़ै बाहरे बैठ की न खा ली थी। किमे चावल बना लिए थे थोड़े से, गर्मी का टेम सै ले, मखा किमे दाल चावल खा लेंगे, अर किमे मखा रोटी बना दूंगी, किमे एक आधी रोटी ले ही जागी, न्यू खा लेंगे। तो किमे शक्कर गेल खा लिए, किमे फेर दाल गेल खा लिए। अर एक आधी किसे का जी करया उसनै रोटी ले ली, ना करया उसनै टाल कर दी। तो न्यू अपना आड़ै बैठे रहे, बतलाई गए, अर अपना गेल गेल काम भी हो गया सारा। तो भाई मजा तो है न्यू कुणबे में, बेरा कोनी, साझा देख्या कोनी ज्यां तै अक बेरा कोनी हुई सुभा है। चोखे माणसां में रहण का सुभा है, गलत भी चोखे माणसां में रोड़े थे तो आड़ै आके न कुणबा पाया कति छोटा। तो वो हिसाब किताब फेर अपना बण्या ही कोनी। एकले एकल्यां की बाणी पड़गी रुआ, फेर दिक्कत हो ज्या एकले रहण में। आड़ै दादी लाग रही थी, खाट का एक वा टूट गया था, यो निवार सा, उसका टाका लाण लाग रही थी। अर हम आड़ै बैठे थे सारे बारणै। अर साहिल अपना खेलण लाग रहा था, गिंडी सी ले रहा था, उस तै बोल्या वो करूँ हूँ, बॉलिंग करके देखूँ हूँ। अर चूल्हा पर चढ़ा रखे थे मन्नै हांडी में चावल, आग सुलगाऊं थी, फेर बैठ जाऊं थी। कई बार अपना फेर न्यू बैठे रहे, चावल बणे इतना, दाल रंध गई थी, वा तार दी थी, फेर अपने ये धर दिए थे, ये रंध्या पाछै फेर अपना रोटी सेक दी थी। अर आड़ै बैठ गई। हिताक्षी बोली, नहीं, मैं नहीं बैठूं, मैं नहीं बैठूं। मखा मुँह कोनी दिखै तेरा स्यामी तै? अर आड़ै स्यामी तो कोनी दिखदी। मखा खांसी आवै थोड़ी थोड़ी, ठंडा ले रख्या था। मखा घणा ठंडा तो नहीं सै, मन्नै देखा मखा। बोल्या ना, देख लो, ठंडा कोनी, नॉर्मल सै। जब फेर वो ठीक ठीक सा ही पाया, मखा चल ले ले, यो तो पी ले इसनै तो। घणा सीळा तै खांसी खुसी हो ज्या है। आज तो बल्कि रात नै एसी भी कोनी चलाया। मखा या खांसी ठीक कोनी होणी बेटा। कोई दिन मखा थोड़े परहेज से कर ले ना, मुश्किल हो जाएगी फेर। बोल्या ठीक सै। तो फेर ले बैठे रहे चारों जणे हम तो, अर साहिल अपना हांडी गया, अर किमे किमे वो भी बोली गया, हंसी गए, बतलाई गए। इतना में बस अपना चावल बन गए, फेर रोटी टुका बना खा लिया। तो भाई ये कुछ इस तरह अपना रूटीन चल रही है, इस तरह अपने ब्लॉग बन ज्या हैं। सारे जणे होया पाछै, और एकली होऊं तो फेर एकली एकली के बण। दादी अर मैं बस, दादी कोई भीतर लोट रही हो तो बुला के ल्याऊं तो भी कोनी आवै, ना जी करै तो आण नै। अर खुद का ही मूड कर रहा हो तो मन करै खुद भी आ जा, अर अपना बोली बतलाई जा। बड़ा माणस का तो यो यो है। अर इब जूं दाबती आ रही है तो जी लाग्या रह, दादी का भी दाऊं सिर। अर अड़ै बेर नै के कहूँ थी मैं, हाँ, न्यू कहती, "के बणावै सै?" मैं कहा, "चावल बणाऊँ सूं।" बोले, "ठीक सै, बणा ले, खा लेंगे, गर्मी सै, स्वाद लागेंगे।" तो भाई राम राम सारया नै, आ जाओ, जीम ल्यो। दाल चावल, शक्कर चावल।